गही डंडी गही पंडिन और अदी गही रागन भी नमा गे अख़ना गही जरूरत रई। इन्ना एरा नम्है पूर्वजर, इन्ना नम्है रीति रिवाज और संस्कृति एकासे इन्ना बचबार की केरका रअनर, इन्ना नमा हुरमिन मोधरा लगदत और हुरमी नुखरा का लगी। तो अक्कुन करम बिच्चा, अक्कुन करम गे, करम डौडा करना चिअनर, और करम बीती। तो पहले ता करम बीता लगिया होले, कनिया बेटा गे काला लगिया। तो अन्ने अन्ने नमा रीति रिवाज होरमिन मोधरते काला लग्गा रअदत, अदिन नमा गे याद नन्ना की जरूरत रई, इन्ना नम्है पूर्वजर चलकी रई, इन्ना अपन मनर के भी इन्ना अपन समाज और अपन धर्मन बलदत नमा, इन्ना चेरो ता कत्था हिके, भंडरा तरा केरका रहचकम, और ओन्टा पद्दन ता बाबस आस पहान रहचस, और आस बआलदस कि मइय्याँ हमर गोड़ तो मुख बथेला, से काले बथेला, कुछो कुछो करल होगी, से ले बथेला, दवाई सेट नहीं होवत है। तो बता तो, तो आ बीच नू एन चाला आयो गने सवाल जवाब नंजकन कि तेंगा आयो, एन्देर दुख हिके, और एन्देर गे मा भोंगा लगी, आ बीच चाला आयो गने सवाल और जवाब चिच्चा, बेटी ईस हिकदस तो नायकस, लेकिन ईस से तनो पूजा पाठ मल मनी, और चाला, यानी चाला आयो गही सेवा, इन्ना ख़द्दी अउला उन्दुर घर अरगनर, और मुक्कर गे अरगना मल्ला बअर की ईर सेवा मल नन्नर, और से ले ईर गे तनो दुख रई। बाचकन तो एन्ने एन्ने एंगा गे सवाल जवाब चाल गे सच कत्था हिके बाबा, तो आस बाचस कि हाँ, सच कत्था तो हिके मइय्याँ, लेकिन पुरखा ते चलते बरचकी रई के इन्ना चाला टोंका नू मुक्कर मा अरगनर और उन्दुल सेवा नन्नर से ले एम मा कादत। तो इन्ना उन्दुल सेवा नंजकत और साल नू उन्दुल अरगा लगियर चाला टोंका से ले इन्ना नमा धरम करम ने हूँ बलदत और इन्ना नम्है होरमे को रीति रिवाज संस्कृति होरमे मोधरा लक्कर रअनर और होरमे छिटक मना लगी। तो इन्ना निमन एन बआ चाहतन, आयो बाबा भाई बहिन, निमन ती एन बिनती नन्दन। का इन्ना नमा गे सोचना की जरूरत रई, इन्ना बेंजा पाही नू डली पैसा, इन्ना 125 रुपया रहचा, 725 रुपया रहचा, 1125 रुपया रहचा, और इन्ना मैसारी, और इन्ना बरकन, होरमिन मोधरा काला लक्कर रअनर, तो एन इदा बग्गे इसन आयो बाबा ओक्कर रअनर, आर ती भी एन बआ चाहतन, का इन्ना बेंजा नू ननोर तो मैसारी गही मांग ननोर, पैसा गही मला, इन्ना पैसा गही मांग ननर की, इन्ना डली गही अड्डा नू इन्ना पैसा, मैसारी गही अड्डा नू इन्ना पैसा, होअर की इन्ना नम्है रीति रिवाज संस्कृति होरमिन मोधरालदत नमा। उन्दुल उल्ला बरओ, आ तिलक गही रूप ले हो। मनो का मला? तो नमा गे जैसन नियम रहचा, अन्नेम नमा गे नन्ना रई, इन्ना आयो बाबा, मान ली एन 2010 ती इज्जु बअदन, इन्ना आयो बाबा, इन्ना बरखा गे अड्डा नू, हनी कमरा गे, बरखा गे अड्डा नू कमरा नेचका ता। ने हूँ मा नेचका ता। तो नम्है रीति रिवाज नमा मोधरा, नमा गे कमरा मा चलरओ जिनगी भर। नमन बरखा दिम नेना रई, इन्ना करम नू डंडी पाड़ना। हरदी पिसाय के हाथ रंगी गेले हरदी पिसाय, हाँ, और भी ददा नम्है, तो आर गे बेड़ा चिआ लगेन, इन्ना एंगा गे दू कत्था तेंगा गे बेड़ा चिच्चस, मंच संचालन ददासिन बहुत धन्यवाद चिएन, और बिलंगी पद्दा ता आयो बाबा भाई बहिन, इन्ना दू भाग नू बटा मा मनोर, इन्ना दव लेकन होरमत मिलरोत जुलरोत, और नमा चाला आयो गही सेवा ननोत, जब तक नमा ओन जुट मा मनोत और चाला आयो गही इन्ना खेड्डे नू मान बरओत, तो अवंदा गूटी नमा चाला आयो गही मेहमान बनोत। तो इन्ना बार की जय धर्मेस, होरमारिन जमे जमा जय धर्मेस।